बिलासपुर जिला के मस्तूरी के मल्हार राज सर्व सूर्यवंशी समाज के लोगन सामाजिक कार्यक्रम करके समाज के उन्नति बर अहम फैसला लिहिस, जिहां सूर्यवंशी समाज के बुद्धिजीवी मन अपन विचार रखिन अउ समाज के अधिकारी, कर्मचारी, कवि, कलाकार मन अपन लेख अउ कविता के माध्यम ले समाज म संदेश पहुंचाइन। यहाँ आकर बहुत कुछ देखने सीखने को मिल रहा है। मैं संक्षिप्त में कुछ बात। हमन के जो समाज में प्रचलित रहिस हे मृत्यु भोज के चलन, जेमा मान ले जाए गरीब तबका के लोग, मान ले जाए 30 साल, 35 साल के आयु के लड़का अगर खत्म हो गए, तो ओमा समाज में खिलाए पिलाए के दायित्व ओकर ऊपर रहिस हे। ओला हमन मतलब अनाप शनाप खर्च के कटौती करे के बारे में समाज में सब प्रस्ताव पारित करेन कि सीमित खर्च से ये कार्यक्रम ल किया जाए और जेकर से आर्थिक स्थिति खराब ना हो। ओकर बाद हे जैसे कि शादी बर बिहाव के लेन देन हे, ओमा सादगी ढंग से मतलब नाता रिश्ता बनाही, त एमा किसी प्रकार के नशा पान से दूर रही और मीट मसाला से दूर रही, जेकर से हमन के समाज के पैसा भी बचही और अच्छा संबंध भी बनही। और अभी जैसे दसगात्र कार्यक्रम में समाज में ये लागू करे हन, तीज नहावन के प्रचलन रहिस हे समाज में, ओकर से भी मतलब वो दिन मतलब खर्चा काफ़ी संख्या में घर वाला ल पड़े पैसा, तो पैसा ला बचत करे के लिए हमन सीधा सीधा दसगात्र कार्यक्रम लागू करे हन, ताकि 10 दिन में घर वाला ल व्यवस्था करे के लिए भी मतलब पर्याप्त समय मिल जाए और जो तीज नहावन के जो खर्चा है वो भी बच जाए, ताकि ओकर जो परिवार के जो बच्चा है ते मन के लिए किसी प्रकार के आर्थिक तंगी से मत जूझे। ये सब बात है। आज म ये चीज करे हन, तीन चीज करे हन। पहली तो आदमी मरही तेकर म कफन नहीं लाना है। कफन के जगह म ओला अर्थ रूप म ओकर परिवार ला कुछ भी दान करना है, जेकर कारण से वो गरीब परिवार ला जो खाना पीना में जो खर्चा होथे, ओकसे ओला सहयोग मिल जाही। दूसरा परिवर्तन करे हन कि वो आदमी मन, मने तीज नहावन एक दिन मरे के बाद तीसरे दिन तीज नहावन करथे, तो वो घर में दुख समाए रथे, तो